निवासी। वा, वा। देवतळा तांडा। हाव। नायक, नसाबी, हसाबी, कारभारी, पुढारी, चेअरमन, सरपंच, मास्तर, से भाई नम्रतेर विनंती। से आता बेटे छ पण एक बी कामेर छेनी। मार नायकणी याडी हो। हाव। हा, हसाबणी, नसाबणी। हा, काम करेवाळी, नुज रेवाळी। पिसा हा? पिवसी माईती पिसा काढेवाळी। हा। एवढी महाराजन देवाळी सगातच रो। आयेवाळेन आशीर्वाद, ना आयेवाळेन आशीर्वाद केताणी जगद्गुरु सेवालालेरो नाम। हा। आपणेन लेणो लेणो चावाल, थोडा सुंदर वाणी बोलो। हा, विनोद महाराज। अरे सारू। हा। हा, ई हमारो, हा, भाणजो। हाव ने। काई ओर नाम? काटोडा। बबन रूपसिंग राठोड। हा। ओ भाऊ, आचे प्रकारेती बारकासो देवळच बांधो, तू मंदिर बांधो। हाव ने। पाया रचेर वणा अभिषेक कीदो विये। हा। अब धूड कतेती लायो? हा बा। ओन काई छोरान मालम? काई मालम? भाटा कतेती लायो, ओन काई मालम? वीट कतेती लायो, ओन काई मालम? ओन काई मालम? वाळू। हा। कुणसे खळेती लायो? हा, सिमेंट। अरे सेरो सीन जाये सारू। हा, ई भजन, ई भजन। अन वसोज आपणे घरे मा बाल, हमारो सकाराम महाराज को। हा। वसोज ई घर छ आपणो। हा, पण ई ये माहिती आपण काई भडकायर छ? हा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, आशा, तृष्णा, ममता। वाह। येन भडका दिने। हा। मनक्या बणगो, मनक्या। बणगो। जो ये आपणे घरे माई वस्तु आई छ, उन्होंने शांतता, उन्होंने दूर भगाय सारू, हा। आपणे लक्ष्मीन बलाणो लागे, बलाणो। लागे। कती वे याडी ये भजनेर हाक सांभळताणी। वा, वा। एक घरेर माई वास्तु शांती छ। हा। एक घरे मा तू आदिमाया शक्ति, वा। महालक्ष्मी, हा। सरस्वती ये घरे वास करे, वास करे। ओ my एक वास दिया। हा। कुणसो वास छ? अबाल एक महाराज को। आपणे कन घरेर माई तम आदमी कतरा छो? हा। और एक सेकंड ना एक जीवाळा रो, रो। तो लक्ष्मी याडी रच। हा। अबाल छोरा को। हा। हा, हलालेर बोटी न खाणो। खाणो। दारू वगैरे पीतो तो पीणो, न तो न पीणो। हा। आचे सुराती ये घरेर माई नांदी है। हा। जना उ लक्ष्मी ये घरे मा रमच भिया। हा। केताणी येर सारू। हा। कोटी कोटी यज्ञांनी ज्याचा नेम, हा। एक हरिनाम जपता घडे। हा बने। काही लाखो लोकुन खरा, हा। ओर महत्व छे, खाली भगवानेरो नाम लेलो, ओमा उद्धार वच उद्धार। अलंकारिक पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मापुढे। नमस्कार माझा सद्गुरु पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बेताल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। वसंतरावजी नाईक की जय। जय जय राम कृष्ण हरी रे राम। हा। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। लागा हरी रो नाम। ओ बाबा। मीठो लागे हरी रो नाम। कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। पिता पिलाता हरी रो नाम। ए बाबा। ऋषी मुनी लता हरी रो नाम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। हरी नामेती काळ धासत राम। बाबा। हरी नामेती विघ्न धास रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. वाह. त्यांच्या करपदाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. भजनेन सुरुवात महाराज. हा. अब आपणो महाराज. हा. सिद्धेश्वरेरो कवि. हा, विनोद महाराज. विनोद महाराज. वाह. आचे तराती आपणेन सांभळायो. हा. ई गोरवाडी शिकवाडी कच. हाव नी. गोर मूळ उपाय छ. गोर शिकवाडी. सेवालाल महाराज की जय. आवडा भजन्या छे भिया, माळ चालो. आवडा छे. कवडा बच. घणो मार गया. केरो मुद्दो असो छ प्यारे भाईयो. हा. आता तरी पुढे हाची उपदेश, हा. नको करू नाश आयुष्याचा. वा, वा. आयुष्येर हानी वेरी छ आपणेन. हा, वा. तेरे सारू ए जीवनेर माई आपणेन आताणी काई करेर छ. हा, वा. थोडा दनेरी जिंदगानी छ. हा. एरे सारू प्रेमेती भगवानेरो भजन. हा. अन प्रेमेरो लोभ एकेमेके रेणो. रेणो. एनच कच भजन. ओनच कच भजन. हा. हा. सारी रात पाकडला न काही नाही सापडला. सापड गो आपणे. हा, तसे गोत भजन भगवानेरो चिंतन आचे तराती तूच कर. हा, ये अब ये महाराजेन आई देणगी संजय बापूराव पवार ओर सामती 11 रुपया, सविता संजय पवार ओर सामती 11 रुपया, दिव्या संजय पवार ओर सामती 11 रुपया, अश्विनी संजय पवार ओर सामती 11 रुपया, कार्तिक संजय पवार ओर सामती 11 रुपया, प्रकाश रंगराव चव्हाण ओर सामती 11 रुपया, सोनू प्रकाश चव्हाण ओर सामती 11 रुपया, रवि केशव राठोड ओर सामती 11 रुपया, सुधाकर प्रकाश चव्हाण, ये मार भाई ओर सामती 11 रुपया, युवराज प्रकाश चव्हाण, ये मार भाई ओर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज। तांडेर नायकण दकारी छ। नायक कत सुतो छ को? हा। साळो, मारो साळो छ। धरन केरो तू शेत कार्याचं एकलो कत सुतो विये बा। सुतो विये कती। वो विचारे म पडरो छू, कनार देखरो छू। हा। उनसे गामे न गो विये। हाव नी। दादरी, ठीक ना। ठीक। जलमेन भिया आयेची एकलो, पुन्हा आणो छेनी होटो। प्रेमेती बोलो। पुन्हा आणो छेनी भिया। आया काई तुम्हारा भरोसा छे भगवान। हो, हो। असतील महापुण्याचारासी तेव्हा जन्म मिळे मानवासी। भिया मत। ई येरीज मळो छ का? हा। काई वेलाती जीव आयो री। आयो रे। याडीरो नातो, बापेरो नातो। वा, वा, वा। अन कोर जीव देवाळो उबरेरो। हा। वोरे हातेम खेळ छ। हा ने। हा, याडी धेर 9 महिना पेटेम वगाई। नऊ नाडीरो दूध पराई। नानक्या ते मोटो। तोन किदी, चालेरो राजा तोन शिकाई। बोलेरो। तोन शिकाईन घरे लक मेलोची मातृ छाया। हा? पितृ छाया, याडी बापेन कोटाम साया, दोई कूलर फॅनेम सोया। वा रे वा। अन डोकरान नाक मेलोची आराम बाज। घेन मन केर छ भिया। हा, हा। ये जलमेम आयाचा आपण। हा बरं। कसे सारू आयाचा भिया? हा, कसे सारू? बाटी खायेन सोये सारू? कोनी, कोनी। ई कमाताणी धन मेले सारू? कोनी रे। करनी काम। हा बरं। काम कर भिया। हा, कर। पण एवढी ध्यान रे दे। एवढी, एवढी। भारी कोरी कोर अंग बेटे भेना। हा बरं। हा, हमार सकाराम महाराज केरो एक दन मन। हा। मामा काई कूं लागो तोन। हा, हा। गरुड पुराण देख कला, गरुड पुराण। हा बरं। तू आज काई किदोची? हा। बाळा, हा। सवार काई किदोची? हा ने। तोरे कन आकडा छ र क लागो। आकडा छ रे। ऊपरती हुबे वेरे छ। हा बा। ओर लारती बूटा लार यम हुबो छ। हा। धर्मराजा तराजू लेन बेटो छ। बेटो छ। पाप पुण्य रोज झडती वच, झडती। खन मन केर छ। जलमेन भिया आयेची एकलो पुन्हा। हा। भगवान। एक एक योनी कोटी कोटी फेरो। एक एक योनी कोटी कोटी फेरो। एक एक योनी कोटी कोटी फेरो। प्रेमेती भिया जगेमा बोलो पुन्हा। प्रेमेरो नातो रखा। हा। हो, असो। हा। कोटी कोटी योनी फरन आयच रे। आयच रे। ई जीवडा रे चिवडा मत करला। हा। जगेर माई नाम रखाडा। रखाडा। आबाल हमारो अनिल महाराज के दिनो। हा। ई सुंदर मळो हेच। कुणसो महाराज? हा। विनोद महाराज। विनोद महाराज। तो अनिल महाराज कता हुआ? अगो, या बुडो मनक्या छु। हा। वर पर वचु बाळा। हा। केरो मुद्दो आसो छ। हा, हा। ए मारी याडी हो। हा। तम बेटी जको लक्ष्मी हो। हा, लक्ष्मी हो। तम ध्यान रखाडो, ई नासीवंत देही जायवाळो छ। हा। सामकी याडी नाम करगी। नाम करगी जेतालाल महाराजेन रोज पगु पडन धोकी याडी। धोकी। हा, करन म ई केरो छु तम भी धोकती जाओ या। धोकती जाओ मत याडी, पण मीठो तरी बोलती जाओ। हा। पण माटी बरोबर आयेनी नी। आवनी, उसळडे माईती बरोबर आव। हा, आय को तो याडी बाटी दच। दच। पण ओळो सोळो बोले पा। ये जर बापुराव उमराव पवार, ये मार दादा समुती 21 रुपया। धन्यवाद। शंकर दाजीबा जाधव, ये मार दादा समुती 11 रुपया, 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बंसी दाजीबा जाधव, देवतळाकर, ये डोकरा समुती 11 रुपया। धन्यवाद। हा। केन मन केर प्यारे भाइयो, एक एक येवानी कोटी कोटी फेरो। एक एक येवानी कोटी कोटी फेरो। एक एक येवानी कोटी कोटी फेरो। माटमाळो दाई मनक्यारो थारो। माटमाळो दाई मनक्यारो थारो। माटमाळो दाई मनक्यारो थारो। ये संतेरी वाते धेने मागो कालो। वा, वा। वा। प्यारे भाइयो, हा। मन भजन सांभळेन आयो, मग गीत गायेन आयो कोनी। आयो कोनी, फक्त भजन सांभळेन आयो तो पण। हा, ये देवेन धोकोच कोनी वेतो, दिसाला आयोच कोनी। आयोच कोनी। हमारो शंकर महाराज लागो केन भिया, हा। नेहमी यायची महाशिवरात्रेन, हा। मारो कीर्तनेर बादे मग भजन रच, तमेन सेनच मालम। हा। विठ्ठल महाराज कच, महाराज, काशीराम तुमचं भजन होऊ द्या, आमचं झालं कीर्तन, तुमचं भजन सर्रास गोरमाटीमा मराठी मधून बोलू मग। हा। दिसाले ते आणो छे। कने देवेर निमते त्या मन पार्वती आणि महादेव बेठे वरे। हा। महादेव तो को काई केरो, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, वा, वा। जय जय राम कृष्ण। पार्वती आवगी। हा। देवा, ई महादेव, ई देवतळेरो महादेव। पार्वती लागी करेन, देवा आवडा भलो देव छी। हा। सारी देवेरो देव छी। हा। तू रामेर नाम लेरो छी, रामेर सीता के लागो रावण लेगो। हा वनी। अन वोरो नाम लेरो छी। हा। ए वेंडी पार्वती। पार्वती। तोन काई मालम छ? हा। राम छ केनच म छु के लागो। हा। या भगवान, तू आवडा महादेव छी। हा। अन तू राम छ करन के छी, राम तोती मोटो, आय घणोच मोटो छ के लागो। हा। म आवडा को छु के लागो रे मुंडा का। हा। हा, ये बदले भजने बाबत बळीराम रामा पवार ओर सामुती 20 रुपया। हा, राजूबाई हरी जाधव एर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू भजन सुरुवात। म भजन कोनी बोलेवाळो, एक दी वात केवाळो छु। ईज पार्वती ईज महादेवन केरी। केरी। तारे राम के लागो, हा, हा। झाडीन सीता, हा। भाटावून पकडच सीता, वा, वा। हनु सीता, सीता, हा। के रोव रोच। हा। तारे रामेन फसावू छु। हा, वा नी। पार्वती लागी केन। हा। सीतारो रूप लेलदी, हा। पार्वती। वा, वा। अन राम को सीतारो जप कररो, वा, वा। सीता, सीता। पार्वती वरेन परेन फरी। हा, वा। सीतारो रूप लेताणी। लक्ष्मण लागो केन भिया। हा। हे राम भाऊ, वा, वा। मारो भाई, हा। हूँ मार भोजाई, आई भोजाई। राम लागो केन। वा, वा, वा। अरे, अरे लक्ष्मण, अरु सीता छेई, हा। पार्वती याडी मन बोलेन आई, मन देखेन। ये भजने बाबत देवीदास तुकाराम चव्हाण एर सामुती 21 रुपया और साथोसाथ ये घर मालकेरो भेनोई मोहन धनु पवार ओर सामुती 51 रुपया और साथोसाथ ओर भाणजो अजय मोहन पवार ओर सामुती 51 रुपया और साथोसाथ बारक्या भाणजो विजय मोहन पवार ओर सामुती 51 रुपया। ये घर बांधेवाळेर मालकेर भेन अहिल्याबाई मोहन पवार ओर सामुती 51 रुपया, राहणार लक्ष्मण नाईक तांडा। चालेल। अतरा भले पिसा कसे देरी जो रेतो तमारे कने? फक्त कोण देन? हा, मन। हा। कमाल छ याडी हो, धन्यवाद, धन्यवाद तमेन। हा। म पिसा लेन कोनी आयो। हा, कसेन आयो? म बोलेन आयो, तमेन देखेन आयो। हा, वा। वाते सीधे सांभळू, बोलावू, केन बोलेन आयो। हा। केन मन के, वेगो मारू एक भजन। हा, वन वेगो। ई मारो भतीजो देख नी, टक लगान देख रो छे। हा। डोकरा को काई बोल रो छे केतानी। हा, हा, हा। भजन बोलू नी मैं। हा, वन। तमारो सांभळू छू भजन। मारी याडी हो। हा। दसेक बेसो तो। हा, एक वेळ आपणे एक वेळच बेसो के। हा, एक वेळ बेसो। बादेम चली जावी ना। हा, एक मार समधी केतो तो। एक वेळ थांबो, एक वेळ बेसो, एक वेळ बेसो, एक वेळ थांबो। एक वेळ फक्त डोकरार चान्स येताणू थांबो। विनोद महाराज। सत बोलो, नाम रस पीलो, सातेरो दादा सेवा बोलो। सातेरो दादा हो। ई देखे सेवा तोलो। सत बोलो, नाम रस पीलो, सातेरो गदा सेवा तोलो। बोल, बोल। सातेरो लेना हो। अरे दिल गया। हरिचंद राजारी तारावती राणी। हरिचंद राजारी तारावती राणी। हरिचंद राजारी तारावती राणी। डोमियारे घर राजा भरा रोज पाणी। डोमियारे घर राजा भरा रोज पाणी। डोमियारे घर राजा भरा रोज पाणी। धरमेरी वाते थे निभा देखालो। सातेरो झेंडा सेवा तोला। हा, हा। सातेरो झेंडा हो। वाह। सेवा तोला। हो, हो। अतेरो, हा। हमारो भाई हरि दाजीबा जाधव। वाह, वाह। स्वर्गवासी वेगो। वेगो। 4-5 साल वेगे। वेगे। नाही दिस बन गया। हा। आता वावडी पाडेन आयो तो म। हा। मारा हातेर वावडी बंशी बी है ना। हा, चले। वो काय बेटा? हा। अच्छा, अच्छा। 8 के 9 हाते पाणी लागो। सकरू बंशी। जना एके जागी वेते दोई तीन भाई हो। हा। हा, वो काळेन। हा। आता हमार नायकेर छोरी। हा। वाते चिते करो म। हा। काले नायका। काल सगाई कीदे तार पोतेती। नायकन डोकरी, नायकन डोकरी बेटी। म वळख लीदो। हा। वो तो दगडू नायकेन बोलो म। बोलो। हा, राम राम। हा, अब कळगो, अब कळगो महाराज। अब कळगो, अब। काई नातो कलागो तारो। हा। ठीक छ भिया। आप कोई पिसा देनी महाराज। हा? देनी, नायक। मारो ही टेम वेगो। हा। मन काई करायचं? आवनी। चालेल। 11 वरसेरे भाया उमरेरे माई। 11 वरसेरे भाया उमरेरे माई। 11 वरसेरे भाया उमरेरे माई। बापेरी लगाडी लीदो रे हाते माई। बापेरी लगाडी लीदो रे हाते माई। बापेरी लगाडी लीदो रे हाते माई। काई गवाडी धरायो सेवालाल सराती खोळामा। काई गवाडी धरायो सेवालाल सराती खोळामा। काई ढोर धरायो सेवालाल सराती खोळामा। काई ढोर धरायो सेवालाल सराती खोळामा। धूळ माटीरो भाया सीर बणायो। धूळ माटीरो भाया सीर बणायो। धूळ माटीरो भाया सीर बणायो। बाल गोपालेन धापन करायो। बाल गोपालेन धापन करायो। बाल गोपालेन धापन करायो। देवी धुंडती आई रा सेवालाल सरसी। देवी धुंडती आई रा सेवालाल सरसी खोळामा। याडी धुंडती आई रा सेवालाल सरसी खोळामा। थाळी वजायो सेवालाल। पानेरी थाळी वजायो सेवालाल, पानेरी थाळी वजायो सेवालाल। काकरीरी झांदे वजायो सेवालाल। काकरीरी झांदे वजायो सेवालाल, काकरीरी झांदे वजायो सेवालाल। भाटारो नंगारा घोरायो सेवालाल। सरसी खोळामा, ए भाटारो नंगारा सेवालाल, सरसी खोळामा। महाराजेर नामे पर। हाँ, हमारो राजूदास महाराज, लक्ष्मी नाईक तांडा, ओर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। आता तर वाटेल शेर खिसा खकोळच। हाँ, ये भजने बाबत पिंकूबाई मोहन चव्हाण ओर सामुती 11 रुपया और साथोसाथ स्वातीबाई कर्माच्या गती कोणाच्या हाती, मोठा मोठा रे चुकी कोणती? एक गती तो आपणेन चुकेवाळी छे। हाँ। रोहिणी राजेश चव्हाण ओर सामुती 10 रुपया, सोनू राजेश चव्हाण ओर सामुती 11 रुपया, कार्तिक संदीप चव्हाण एर सामुती 11 रुपया और साथोसाथ करण संदीप चव्हाण ओर सामुती 11 रुपया और साथोसाथ श्रावण चव्हाण ओर सामुती 11 रुपया। सहायताबाई छे काई? सहायताबाई नायकण राठोड। देवथळा। देवथळा तांडा ओर सामुती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। अब हमारो टाइम वेगो। वेगो। हाँ। एरे सारू म बोले सारू आयो। आयो। शर्म पाव दर्शन लेताणी। हाँ। भजनेन आता थांबू छु। हाँ, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।